मनुष्यलोभी पत्र चटा कुकुर ये कौन करबे जाउछरे निबोध धराधामी नरकर कीट ए मूर्ख मो हेउछि धूमकेतु विधाता सृष्टि रे मु व्यतिक्रम प्रलयकारी ब्रह्मदंड ब्रह्मदंड ए निर्बोध अबे सब खर छोड़ाई नेउछो आहार को मोर अच्छा तोते आछे नो करिबे क्षमा निर्बोध जो नारी को करुथिल अत्याचार से ही नारी पाद धरी माग क्षमा भी कदापि नुहे हे भैरव सिंह केबे कहको न मागे क्षमा अरे माग क्षमा भिक्षा ए बे ब्रह्मदंड अरे नस्तेत मुतते तू सुनिए बे ये महाप्रभु अरे भैरव सिंह उठ अरे उठ खोची पड़ा अबे मूर्ख शीघ्र शीघ्र चली जा मो मुखरु नचेत मु तते मारी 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 देवी हे ब्रह्मदंड ए मूर्ख ए कथाटा मोर सबुदिन पाई मने रही अच्छा जो दिन देखिबे तथे से दिन कोड़ा गंडा करे करिबे आदाय अच्छा आसोछे चली जा आसोछे ब्रह्मदंड चली जा बे मूर्ख अबे निर्बोध चौकी छाड़े एठी कौन करुथुल बे मूर्ख काई तो बोपा जागा आइजा हमें कोन कटला को जणेबु ए निर्बोध सत कह मूर्ख काहे पई नारी को करुथिल अत्याचार कला बिल्लो हमर धानरुआ सइलाई गलिया पड़िथिला बात्याडु बंधिया गाइतलो हिडा बाडी कोडे भांगी ये तो बड़ गलिया बंधिया आउतला गज कुआडा आइतो अबे मूर्ख सत कह से भैरव सिंह आउ तू ए नारी को काहे पई करुथिल अत्याचार कला हमें करू अत्याचार जम्मा किसी जान ना याडा पचारिबुआ अबे मूर्ख तो सेनापति महाराजा को तो बहुत तो पूजा कली एबे तोते फूल चंदन देई पूजा करी भी पूजा हाँ हाँ पूजा करी भी तो हालिया है कि झाड़ बुहाई दबु फला मोर किसी ताड़ी पारिबु नाही तो केते पीचु को एडा बड़ होंडा
ଯେଉଁ ନାରୀକୁ କରୁଥିଲୁ ଅତ୍ୟାଚାର ସେ ନାରୀର ପାଦ ଧରି ମାଗ କ୍ଷମା ଭିକ୍ଷା। ଚୁପ୍ ବେଶଲା ଏ ମୂର୍ଖ ବଜେଇବି ଗୋଟେ ଜାଣି ନାହିଁ କି କଣ କରିବୁ ଏ ମୂର୍ଖ ତୁମର? ଛାଡ଼ିକି ଯାଅ ଶଳା ଆମ ମହାପୁରୁ ସେ ଅଣ୍ଡିରି ପୁଅ ନୁହଁ ସେ ନାରୀର ପାଦ ଧରିଲେ ମୋ ଶଳା ଖାନଦାନୀ ଅଣ୍ଡିରା ଆଚ୍ଛା ମୁଁ କା ପାଦ ଧରିବି ଆରେ ମାଗିବୁ କି ନା? କାହିଁ ତୁମର କଣ କରିବା କଥା କରେ କଣ କରିବି ତୋର? କାଟିଲା ରେ କାଟିଲା କ୍ଷମା ତ ମାଗିବି କୋଉଟାକୁ ଧରିବି? କଣ କହିଲୁ ବେ ମୂର୍ଖ? କୋଉଟାକୁ ଧରିବି? ପାଦ ଧରି ମାଗ କ୍ଷମା ଭିକ୍ଷା। ଏଇଟା ଅପରିଷ୍କାରଟା କୋଉଠି ଗୁହ ଚକଟି ତମ ପାଦ ଧଇଲେ ଗନ୍ଧେଇବ। ଆବେ ମୂର୍ଖ ମାଗିବୁ କେ ଚାବୁକ ବାହାରେ ମୁଁ ତୋର ଶାଲା ଗୋଟେ ଧାଣ୍ଡା ଚଲେଇଛୁ। କଣ କହିଲୁ ବେ ମୂର୍ଖ? ତୁ ଶାଲା ଗୋଟେ ଧାଣ୍ଡା ଚଲେଇଛୁ। କହିଲା ବାଡେଇଲେ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗିଦେବି ପୁଣି ନାରୀର ପାଦ ଧରି ମାଗ ମୂର୍ଖ। ତୋ ବୋପା ଯା ଚଉଦ ବର୍ଷରେ ଧାଣ୍ଡା ଚାଲିଛି। ଆବେ ମୂର୍ଖ ମାଗିବୁ କି ପୁଣି ବାଡେଇବି ତତେ? ମୁଁ ଧନ୍ଦା ଚଲେଇବି। ଧନ୍ଦା ଚଲେଇବୁ? ଧନ୍ଦା ଆବେ ମୂର୍ଖ ଘାସି ମହନ୍ତି ଏଠାକୁ ଆ ମୂର୍ଖ। ରାଣୀ ମା ହେଲେ କଣ ହବ ଜର୍ସି ଗାଈ ଭଳିଆ ନାତ। ରାଣୀ ଆଉ ଭୟ କର ନାହିଁ ରାଣୀ ଆସ ମୋ ସଙ୍ଗରେ ଆସ ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଆସିବି ତୁମ ରାଜପୁର ମଧ୍ୟରେ। ଆସ ରାଣୀ।